नाज़रीन, मटियारी खां ख़बर है जेका मां ताईं पहुचायूं पिया। ब्यूरो चीफ गुलाम मुर्तज़ा शाह की रिपोर्ट मुताबिक सिंधी अदबी संगत शाख पलेजाणी की चूंड गडजाणी चेयरमैन चूंड कमेटी उदास सोलंगी की सदर तेठ संगत आफिस पलेजाणी में थी गुजरी, जंहिंमें जॾहिं त सागर सोलंगी ऐं अहमद खान जिसकाणी चूंड कमेटी जा मेंबर हुआ। उन मौके ते साम्हूं फार्म न भराइण ते सब उहदेदार बिना मुक़ाबले कामयाब करार ॾिना विया। सेक्रेटरी सैयद इमदाद अली शाह बुखारी ऐं काउंसलर सोहराब खान बाटी चूंडिजी विया, जॾहिं त जॉइंट सेक्रेटरी इम्तियाज़ आस जिसकाणी, खजानची अनवर बिरोही, ऑडिटर अलीशेर टगर चूंडिजी विया। जॾहिं त कारोबारी कमेटी के मेंबरनि में शौकत अली बाटी, डॉक्टर जियाराम, मंजूर कुंभार ऐं यूसुफ लाखो मुक़रर कया विया। उन मौके ते ॻाल्हाईंदे चेयरमैन चूंड कमेटी उदास सोलंगी चयो त पलेजाणी ज़िले मटियारी के अवाइली शाखनि मां आहे, जंहिंजी कारकर्दगी शानदार रही है। नवन मुंतखब उहदेदारनि मां बहितरीन कारकर्दगी की उम्मीद कजे थी त उहे पंहिंजी काविशुनि सां पंहिंजी ॿोली, अदब ऐं सक़ाफ़त लाइ मुतहरिक किरदार अदा कंदा रहंदा।